লাল গোলাপি মস্ত দিশুচু ওটা ঠিকানা দে ননি কোটি আসিছু এ লাল গোলাপি মস্ত দিশুচু ওটা ঠিকানা দে ননি কোটি আসিছু তুই আরে মো বাবুর পিলা बाबा कहला कौन मार्केट रे पिंपड़ी परिश्रम मु जाको मागिले से मते पागल बोली कहले आउ कुकुर माने भी मते गड़े मो पेन चिर देला आउ ए बाहर तो एंटीना नहीं भीतर तो टीवी 3 दिन है रिचार्ज सरी जाइए डीजे कोटी रो बाजी हाँ और डीजे गाना कोटी रो बाजी हाँ डंडा भाई देखो से आसी गला एबे कोन हो सरी देला पाखर गाय टिके सुने एते जल्दी आसीबा तिला हेलो बेंगो मो जट्टू काइगो जल्दी आले डंडा भाई कोठी रखिछ ए पर्यंत मिलुनी देखो तो बेंगो जल्दी खजुची डंडा भाई भीतर कौन टुपुरु टापुरु फुसुरु फासुरु टुपुरु टापुरु फुसुरु फासुरु चलसी मो पुराना रेडियो तो 4 दिन हैला बैटरी खत्म स्विच ऑफ बोलुची ये केमिटिया कथा ए नाइ पारी हेबनी मो टिके डाकिबी आ ओ बेंगो बत्ते ओ बंगवती रत्नवती गिलास कपटे खोल लो जाउची एबार बेंगो रे बेंगो कौन है जी टेस्ट करूली कहीं ना से माँ ही पारिबनी कौन पिंपड़ी पर से आनिलु ना नहीं मते बढ़िया बक्का बनने दिल मु जाको मागिले हेड से मते पागल बोल कहले आउ कुकुर माने भी मते गड़ाई ओदा पैंट नहीं गले ये बाबा मु गला बेले तो तम जोटटा पूरा समान थिल एबे केमिति लाई रास्ता उलुटा पुलुटा ही जाई छी लाई रास्ता टिके लेटरिंग जाइतली तो सिटी उल्टा पुल्टा हां जा हेबार हो आज मु छोई की देखिबी माने देखिबी हां माने देखिबी हां बेंगा ए बाबा को देखिली रे ना देखिनी कुआडे गला मु जानी छी की हां ए बापा रे तो जटी मुंडा पूरा लगा ही गेला ए के हिथिबो बोधे कोन भूत भूत नाही करे नाही भूत नाही तो नाही मते भारी डर रे भूत के हिथिबो
দণ্ড তু এইটি বাবা ହେଇକି ମୋ ଘରେ ପଶି ମତେ ପିମ୍ପୁଡ଼ି ପରିସ୍ରା ଖୋଇ ଛୋଳା ମାଟି ମୁଣ୍ଡା କଲର ମାରିବାକୁ ଆସୁଛୁ ନା ଛୋଳା নষ্ট ভাই মোর ভুল কোন কপাট খোলা ଥିଲା পশি আসিবি আউ তো বপ্পার ঘর কেবে তো বপ্পার ঘর কেবে ডাইরেক্ট পশিবু এটা মন্দির বলি ভাবিলু না কোন আসিকি ঘন্টি মারি ভারচিবু ছোলা মাটি মুন্ডা ছোলা চুচুন্দ্রা রহ আজি ততে 7 খন্ড ন করছি তাহলে মতে দেখিবু বুঝিলু তো জানছি তো চল মোর বি অছি না আবে নষ্ট প্রথমে মু খালি বালক নু বে তাকে এমিতি কাহিঁকি মারুছ তাকে কোন ন মারি চুমা দেবি চুম্মা ছোলা মাটি মুন্ডা সলা গাই মুন্ডা ছোলা ମୋ ଘର ପଶି ମତେ ପିମ୍ପୁଡ଼ି ପରିସ୍ରା ଖାଇ ছোলা ମାଟି ମୁଣ୍ଡା ছোলা ଚୁତୁନ୍ଦ୍ରା ছোলা କାଲି ଯାଇଥିଲୁ ପରା ତୁ ଛି କି ଗାଁ ତାରା ଯାଇଥିଲୁ ଗାଈ ଚରେଇବାକୁ ছোলা ରହ ଆଜି ତତେ 15 ଖଣ୍ଡ ଫୋପାଡ଼ି ଦେବି ଜାଣିଛୁ ତ মোর বি চাচ্ছি না দেখু ମୋ ବଡି ଦେଖିବୁ ମୋ ବଡି ଦେଖିବୁ ରେ दंड भाई रुओ मु भी तुम सहित आसीबी दंड भाई रुओ मु भी तुम सहित आसीबी चुप साली आउ थरे
যদি তো টুন্ডরে ধরিଛୁ তো জিব্ব কাটিଦେବି ଆଉ ତତେ ନା ଧରିଛୁ ତ ଚୁଟି କାଟିଦେବି ବୁଝିଲୁ ତ ଆଉ ତତେ ନା ଧରିଛୁ ପୁରା ହଲାର କରିଦେବି ବୁଝିଲୁ ତ ତୁ କିଟା ଜାଣିବୁ ଲୋ ସେ ପରା ମତେ ପେଟ ପୁରାଇକି ଭଲ ପାଉଥିଲା। ତତେ କିଲା ପୁରାଇକି ଭଲ ପାଉଥିଲା ମୋ ସହିତ ଚାଲ ମୁଁ ତତେ ଆଉ କ'ଣ କହିବି ପେଟ ଫଟେଇକି ଭଲ ପାଇବି ବୁଝିଲୁ ତ ମୁଁ ତୁମ ସହିତ ଆସିବିନି, ତମେ ଯାଅ ଏଠାରୁ। କ'ଣ ହେଲା ମୁଁ ପରା ଲଙ୍କାପତି ରାବଣ ଦିଶିସ ଭାଇ ଏମିତି ନା ମୁଁ ତୁମ ସହିତ ଆସିବିନି ମାନେ ଆସିବିନି, ତମେ ଏଠାରୁ ଯାଅ। ଏଇ, ବେଶୀ କଥା ନେଇ କହିବୁ ଓଡ଼ିଆ ପିଲା ବୁଝିଲୁ ତ ତୁ ଟାଉନରେ ଏଠାରୁ ଯାଅ, ମୁଁ ତୁମ ସହିତ ଆସିବିନି ମାନେ ଆସିବିନି। ତୁ ଟାଉନରେ ଝିଅ ହେଲେ କ'ଣ କରିବୁ ଓଡ଼ିଆ ପିଲା ଜାଣିଛୁ ତ କଣକି ଧରିଲେ ଭାତ ଖାଇବୁ ବୁଝିଲୁ ଚାଲ ଚାଲ ତୁମ ସହିତ ଆସିବିନି, ତୁମେ ଏଠାରୁ ଯାଅ।